अस्सलाम वालेकुम यूट्यूब दोस्तों, उम्मीद तव्हां ख़ैर सां हूंदा। दोस्तों, अॼु ही किताब जंहिंजे बारे में मां तव्हां वटि नंढिड़ो तारीफ़ रखी रहियो आहियां, अफ़गानिस्तान ज़वाल से उरूज तक, सीन मुखर्जी जो किताबु आहे। इंडियन लेखक आहे ऐं मुतरजिम ग़ुलाम रब्बानी ताबान आहे, जेको हे पब्लिश कयो आहे दानियाल पब्लिकेशन कराची वारनि। जेको हे हिकु तमामु पुराणो छापो आहे, जेको मूंखे लाड़काने में मिली वियो। ऐं किताबु ॾाढो ज़बरदस्त, किताब जे बारे में ॾाढी मूं सुठे माण्हुनि खां सुठो तबसरा पे ॿुधा, लेकिन पढ़ी वधीक राय पोइ रखंदुसि। फ़िलहालु मां हिन खे जो नंढिड़ो हिकिड़ो तव्हां सां तारीफ़ कराए वठां। सर दानियाल वारनि जा किताब ॾाढा भला आहिनि, पर महांगा बि ॾाढा आहिनि साईं। हीउ जेको आहे सो पहिरियों दफ़ो 1986 में, ॿियो दफ़ो 1991 में छपियो, पर 1991 वारे जे छापे जी क़ीमत तव्हां ॾिसो ₹550। जॾहिं त हिन पुराणे छापे जी क़ीमत नज़र नथी अचे, हिन ड्राए छॾी आहे। पर पोइ बि साईं माना हिन महिल तव्हां किताब जी अहमियत जो अंदाज़ो लॻायो त ₹550 ऐं सुफ़ा घणा साईं? सुफ़ा साईं 239 पेजिस, 239 पेजिस जे किताब जी क़ीमत आहे ₹550। ऐं तव्हांखे मज़े जी ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे 25% रिआयत सां मिलंदो, सो बि माना इलाज़नि सां। बहरहाल किताब जी अहमियत खे ॾिसणो आहे, कॾहिं कॾहिं जेको आहे सो इन जी अहमियत खे ॾिसबो आहे, किताब जी प्राइज़ खे न ॾिसबो आहे। सीन मुखर्जी जो पूरो नालो आहे साधन मुखर्जी, जेको इंडियन आहे। नई दिल्ली सां हिन जो वाबस्तगी आहे। जेको हे तमामु ॾाढो सुठो किताबु आहे। मूं जी ॾाढी तारीफ़ ॿुधी आहे। पढ़ी वधीक पोइ राय पाण रखंदासीं चैनल ते, तव्हां सां वंड कंदासीं। ऐं मूंखे त ॾाढो वणियो पए। उमेद त तव्हां मुंहिंजे चैनल खे लाइक, सब्सक्राइब ऐं कमेंट ज़रूरु कंदा। तव्हांजा लख लाइक, लख थोरा, वॾी महिरबानी।